त संगवारी हो, छत्तीसगढ़ के वो आवाज जेन ह सिर्फ भक्ति ही नहीं बल्कि लोकगीत में भी लाखों लोगन के दिल जीत चुके हे। संगवारी हो, आज के वीडियो में हमन मालती निषाद अउ ओकर होने वाले जीवन साथी के बारे में बात करबो। संगवारी हो, लोकप्रिय छत्तीसगढ़ी गायिका मालती निषाद के सगाई के बाद सोशल मीडिया में ओकर फोटो वीडियो खूब वायरल होवत हे, जेन ला देख के फैंस मन में खुशी के लहर दौड़त हे। त संगवारी हो, पिछले साल के वायरल वीडियो मोर छइहां भुइयां गीत ह मालती निषाद ला एक बार अउ सुर्खी में लाए रहिस हे। अउ ये गाना सिर्फ वायरल ही नहीं, बल्कि ये साबित कर दे रहिस हे कि छत्तीसगढ़ी लोकगीत आज भी लोगन के दिल में जिंदा हे। त संगवारी हो, छइहां भुइयां वायरल गीत से पहले भी मालती निषाद ह अपन यूट्यूब चैनल मालती निषाद सीजी में काफ़ी ज़्यादा फैन फॉलोइंग बना चुके रहिस हे, जहां वो ह अपन रियल लाइफ, कल्चर, व्लॉग, छत्तीसगढ़ी गीत, रीति रिवाज अउ गांव के सादगी ला दिखात रहिस हे। त संगवारी हो, अब बात करथन वो शख्स के जेन ह ओकर जिंदगी में कदम रख चुके हे। ओकर नाम हे भूपेंद्र निषाद, जेन ह मिमिक्री आर्टिस्ट अउ कलाकार हे अउ कई ठन मंचीय कार्यक्रम में मंच संचालन भी करथे, यानी कि मधुर आवाज अउ मंच संचालन के खिलाड़ी एके घर में। त संगवारी हो, अब एक तरफ लोकप्रिय गायिका अउ दूसर तरफ मंच संचालक, मतलब छत्तीसगढ़ी कला ला समझने वाला जीवन साथी। त संगवारी हो, आप मन का कहना चाहू मालती अउ ओकर होने वाला पति ला, कमेंट में जरूर लिख दहा। अउ हाँ, the real Mukesh ला सब्सक्राइब करे बर झन भुलाहू।